नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते प्रोग्राम तुंदी सरकार तुंदे मुद्दे। इक नमें एपिसोड च तुंदा मता मता स्वागत। टांडा तू क्यूर एह् इक रोड ऐ, पिछले 12 दिन दी पस्सी डिग्गी दी ऐ ते गड्डियां जेह्ड़ियां बी निकला दियां न, ओह् बिच फसी जा दियां न। गारा बड़ा ज्यादा ऐ, बड्डी गड्डी ते जा दी गै निं, छोटी गड्डी कोई मोटरसाइकिल स्कूटी लेइयै जाग ते ओह् बिच गै फसा दी। एह् वीडियो च तुस मोटरसाइकिल इक दिक्खी सकदे ओ, पूरे दा पूरा गड्डी गारे दे बिच धसी दी ऐ इसलै। ते ओह् आखा दे न कि मंत्री साहब दे मैसेज औंदे न कि जेसीबियां दो उद्धर लग्गी दियां न, दो उद्धर लग्गी दियां न, इद्धर बी भेजी ओड़ो कोई। एह् बी 12 दिनें दा रस्ता बंद होई गेदा अखनूर टांडा तू क्यूर। एह् पूरे दा पूरा रोड जेह्ड़ा इसलै बंद होए दा। और लोकें दी अपील ऐ कि इक जेसीबी इद्धर बी भेजो ताकि एह् रोड क्लीयर होऐ ते लोक बी अपने अपने घरें पुज्जन, क्योंकि बस ते कोई जा दी निं, बड्डी गड्डी कोई पुज्जा दी निं, छोटी गड्डी जा दी ऐ ते ओह् जेह्ड़ा मलबा पेदा ऐ ओह्दे च फसी जा दी ऐ। 15-20 ग्रांऽ पौंदे न कन्नै, जित्थूं दे लोकें गी पिछले 10-12 दिन दी आवाजाही च बड़ी दिक्कत होआ दी ऐ। ते इस बक्खी बी संज्ञान लैता जा। एह् वीडियो दिक्खो तुस, एह् वीडियो आए दा सानूं टांडा तों, टांडा क्यूर रोड दा। देखो भाई, ये मंत्री सतीश शर्मा जी ने जो जेसीबी भेजी थी, ये उसकी हालत है। ये देखो रोड, कल तो लोग बोल रहे हैं दो-दो तीन-तीन जेसीबी भेजते हैं। ये देखो रोड की कंडीशन। ओह्दे बाद दूआ नगरोटा विधान सभा, बरन ग्रां, वार्ड नंबर 3। अजय होरें वीडियो भेजे दा ऐ, अजय बरना होरें, कि इत्थै तारें दी हालत दिक्खो, जेह्ड़े ट्रांसफार्मर लग्गे दे, पूरियां तारां लमका दियां, अद्धियें कोला ज्यादा सड़ी गेदियां। एह् ट्रांसफार्मर परसों दा खराब होए दा हा, ते हून डिपार्टमेंट दे लोक इसी ठीक करन आए दे न, लेकिन उं'दे कोल तारां गै निं हैन। एह् पूरी डिटेल च वीडियो बनाइयै उ'नें भेजे दा ऐ कि एमएलए साहिबा न जेह्ड़ियां इत्थूं दियां, देवयानी राणा होर, ओह् थोह्ड़ा इस बक्खी संज्ञान लैन, क्योंकि 150 घर ऐ, पिछले 2-3 दिनें दी बत्ती निं ऐ, ते तारां ठीक नेईं होने कारण, तारां परानियां होने कारण एह् जेह्ड़ा ट्रांसफार्मर ऐ, एह्दे च लाइट अग्गें सप्लाई नेईं जा दी। ते इस बक्खी ध्यान दित्ता जा। एह् पूरी डिटेल दे बिच वीडियो उ'नें आपूं बनाइयै भेजे दा ऐ और दस्सा दे न कि इत्थै किन्नी दिक्कत लोकें गी इस ट्रांसफार्मर दे कन्नै जेह्ड़ियां तारां लमका दियां न, ओह्दी बजह कन्नै आवा दी ऐ। एह् दिक्खो जी, बरन, वार्ड नंबर 3, एह् ट्रांसफार्मर दिक्खो, लाइनमैन, ते एह् दिक्खो तारें दी हालत। असें इक ट्रांसफार्मर वास्तै अप्लाई कीता हा, जेह्ड़ा इ'नें मिगी रिस्पांस दित्ता 13,04,000 रपेआ जेकेपीडीडी ने जेपीडीसीएल गी दित्ते दा, पर एह् इ'नें जवाब दित्ता 1,87,000 रपेऽ दा। एह् दिक्खी लैओ इद्धर, एह् दिक्खेओ, इत्थै ट्रांसफार्मर इक नमां चाहिदा 100 केवी दा, इ'नें कोई जवाब निं दित्ते दा ऐ। एह् दिक्खी लैओ, एह् हालत ऐ। एह् दिक्खो, एह् तारां न, एह् कल गी कोई मरी जा ते कौन जिम्मेवार? एह् बेचारे बड्डे बड्डे 7 बजे लग्गे दा लाइनमैन, एह् दिक्खो लाइनमैन ते एह्दा हेल्पर, एह् दिक्खो, एह् दिक्खो जी, एह् हालत ऐ। एह् बरन ग्रां सुक्का म्हल्ला, एह् दिक्खी सकदे तुस। इक वीडियो असें पैह्लें बी भेजी साह्ब होरें गी ते इक हून होर भेजनी ऐ। एह् डिपार्टमेंट जेह्ड़ा ना, एह् डिपार्टमेंट एह् कोई सुनदा निं ऐ इद्धर, ते ना गै इत्थै कोई मोहतबर, ना रोड ते ना बिजली। एह् हालत गो बरन ग्रां दी। एह् साढ़े लाइनमैन होर दिक्खो महाराज, एह् लाइनमैन जी, केह् आखगे तुस? समान पिच्छुआं थ्होआ दा यार, बल्ला च। समान निं थ्होआ दा ऐ। एह् साह्ब दिक्खेओ, एह् डिपार्टमेंट गी करेओ थोह्ड़ा इं'दा मसला हल। एह् डिपार्टमेंट इ'नेंगी समान निं देआ दा। ते इत्थै लोकें गी बेचारे कदें कुसै दी तार टुट्टा दी, कुसै बेह्ड़ै पवा दी। एह् दिक्खेओ, में तुसेंगी बी दस्सना। एह् दिक्खेओ, एह् दिक्खी लैओ, एह् तारां जेह्ड़ियां टुट्टा दियां न। एह् हाल गो बरना दा। बड़े बड़े मोहतबर बने दे इत्थै छड़े। एह् दिक्खी लैओ, एह् दिक्खो तारें दी हालत। लोकें दे बेह्ड़ै पौंदियां ते फिर जवाबदार कौन ऐ इत्थै? एह् वार्ड नंबर 3, बरन सुक्का म्हल्ला। एह् हालत गो। इस ट्रांसफार्मर गी 3 साल होई गे, ट्रांसफार्मर नमां अप्लाई कीते दा, पर अज्ज तकर ना ते ट्रांसफार्मर ते ना ओह् पैसे दा इक भेजी गेआ अनिल वर्मा कोई एक्सीयन, उ'नें भेजेआ जी 1,87,000, ना ते इत्थै खंभे ते ना ट्रांसफार्मर। एह् दिक्खी लैओ हालत, एह् दिक्खो बचैरा कोले दा लग्गे दा ऐ। एह् दिक्खेओ उद्धर, एह् दिक्खी लैओ, एह् हालत ऐ इं'दी, एह् डिपार्टमेंट आह्लें दी। आखदे महाराज साढ़ियां शकैतां करदे, एह् शकैतां निं ऐ इं'दी, में इक आरटीआई लानी, 13,04,000 रपेऽ दा स्हाब लैना पूरा। त्रीया वीडियो ऐ छप्पड़ियां, ललेआलें दा म्हल्ला, छंब विधान सभा, पंचायत मल्ला। इत्थै एह् जेह्ड़ा रस्ता ऐ, एह्दी इन्नी बुरी हालत ऐ कि एह् वीडियो च तुस दिक्खेओ, एह् पंच न इत्थूं दे, एक्स पंच विजय होर, इ'नें आपूं टोकरी चुक्की दी ऐ ते बट्टे बुट्टे किट्ठे करी करियै ते रोड दे उप्पर पा दे न। ओह् आखा दे इद्धर कोई जेसीबी ते आई निं, ना कुसै ने रोड क्लीयर कीता। गारा इन्ना ज्यादा रोड दे उप्पर ऐ कि पैदल चलना बी मुश्कल ऐ। एह् टोकरी दी टोकरियां सुट्टियै बट्टे उत्थै जेह्ड़े कोई अग्गें पिच्छें दा किट्ठा करियै, ताकि रोड दे उप्परा आवाजाही होई जा। ते पूरे दा पूरा रोड जेह्ड़ा ऐ, एह्कड़ियें बारशें दे बाद च ज्यादा खराब होई गेदा। ते इस बक्खी बी मंत्री साहब तुस ध्यान देई लैओ। एह् विजय कुमार होर न पंच उत्थूं दे मल्ला पंचायत दे, एह् उ'नें वीडियो भेजे दा ऐ कि दिक्खी लैओ साढ़े रोड दी केह् हालत ऐ। पिछले केईं दिनें दे इस ग्रां दे लोक जेह्ड़े न, आवाजाही कोला बी वंचित होई गेदे न। में बड़ा थैंकफुल आं सारे लोकें दा, अपने मंत्री साहब हुंदा बी, अपने सरपंच साहब हुंदा बी। अज्ज साढ़ी एह् हालत होई गेई ऐ कि असें आपूं गै सारे एह् कम्म अपने रोड दा ना, असें एह् जिस दिन साढ़े मंत्री साहब होर दा आखना सिस्टम सारा, जेल्लै इलैक्शन दा टाइम हा ना, उसलै असें बड़े द्रोड़े भ्रावा, असें दकानां बंद रक्खियां, सब किश कीता। असें आखेआ मंत्री अपना जित्तो ते साढ़ा सारा किश बनी जाऊगा। अज्ज साढ़ी एह् हालत होई गेई ऐ। एह् दिक्खो कि रोड दी हालत, एह् दिक्खो केह् हालत ऐ। ते एह् ऐ लेआने दा म्हल्ला ते छप्पड़ियां। ते अज्ज बुरी हालत ऐ, अस अपने घर निं पुज्जी सका दे आं। एह् साढ़े चंद मिंटें पर घर न, लेकिन बुरी हालत ऐ रोड दी। बड़ा जोर लाया असें सारें अग्गें, लेकिन कुसै साढ़ा कक्ख निं कीता। ओह्दे बाद च किश्तवाड़ तों इक हिम्मत सिंह होरें वीडियो भेजे दा ऐ। कुंतवाड़ा दे बिच प्रधानमंत्री ग्रामीण सड़क योजना दे तैह्त जेह्ड़ा पार्ट 1 दा इक रोड हा, ओह् पिछले केइयें सालें दा ठेकेदार ने टैंडर लेदा हा, कम्म शुरू करियै ते बंद करी ओड़े दा। ओह्दे बाद च अग्गें जाने गी कोई रस्ता निं ऐ। पैह्ले द्रबशाला तों इक रस्ता जंदा हा, लेकिन ओह् डैम बनने कारण ओह् बी केह्ड़ा रस्ता हून बंद करी ओड़े दा। ते पिछले 8-9 म्हीने तों पूरी तरीके कन्नै एह् इलाका जेह्ड़ा कटोए दा मेन रोड कोला। ते एह् उत्थूं दे लोक न सारे किट्ठे होई आए दे, एह् अपील करा दे न एडमिनिस्ट्रेशन अग्गै, लोकल विधायक अग्गै कि इस बक्खी थोह्ड़ा ध्यान दित्ता जा। कुंतवाड़ा रोड जेह्ड़ा ऐ, इसी प्रापरली मैनेज करियै लोकें दी आवाजाही दा साधन बनाया जा, नेईं ते फिर पूरा ग्रां जेह्ड़ा एह् रोड दा उप्पर आनियै प्रोटेस्ट गै करग ते फिर आनियै एडमिनिस्ट्रेशन आह्ले कोई वादा करङन। एह्दे कोला पैह्लें अगर ठेकेदार नेईं कम्म करदा ते ठेकेदार चेंज करो। पिछले केइयें म्हीने दा इस रोड दे उप्पर कोई कम्म निं होआ दा, ते होर बारिशें दे दिनें च लोकें दी आवाजाही मती सारी दिक्कत इत्थै आवा दी ऐ। किश्तवाड़ आदाब। हम इस चैनल के माध्यम से आप हजरात को मुतल्ला करते हैं कि हमारा PMGSY जो रोड है, जिस पार्ट फर्स्ट का काम अरसा 15-16 साल से रुका पड़ा है, उसको जल्द अज जल्द पूरा करके अवाम की मुश्किलात का इजाला करें। अवाम बहुत परेशान है। थोड़ा बहुत सहूलियत मिल रही थी द्राबशाला से हमें, अब वहाँ के डैम की वजह से पूरे कुंतवाड़ा अवाम को बहुत मुश्किल हो रहा है। इसलिए हम गरीब अवाम पर तरस खाकर हम डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन से अर्ज़दाश्त हैं कि हमारी इस मुसीबत पर नज़रसानी करके ठेकेदार को जल्द अज जल्द पार्ट फर्स्ट का काम पूरा अंजाम देने की हिदायत करें। अगर नहीं हो सकता है, किसी दूसरे ठेकेदार को अलाट करें, वरना हम अब इस मुश्किलात को बर्दाश्त न करते हुए रोड पर भी आ सकते हैं। हम डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन से गुजारिश करते हैं, हमें मजबूर ना करें और गरीब आवाम को तकलीफ़ ना दें। हमें गुजारिश है एक बार फिर डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन से कि गरीब आवाम पर नज़रसानी करके उनकी मुश्किलात का इजाला करें। शुक्रिया। ओह्दे बाद पंजमा वीडियो आए दा ऐ, एह् बी छंब विधान सभा खौड़ दा। गौरमेंट प्राइमरी स्कूल ऐ घार च, वार्ड नंबर 5। एह्दा टैंडर होई चुके दा स्कूल दी बिल्डिंग दा, ठेकेदार कम्म शुरू नेईं करा दा ते बिल्डिंग दी हालत दिक्खो तुस, केह्ड़े तरीके कन्नै पानी अंदर च आवा दा ऐ। ते स्कूल हून लग्गन लगे न। हालांकि डीसी जम्मू दा, डायरेक्टर स्कूल एजुकेशन जम्मू दा आर्डर बी ऐ हा कि जेह्ड़े बी स्कूल खु'लङन, पैह्लें उं'दा निरीक्षण होग कि बिल्डिंगां सेफ न जां नेईं। लेकिन इस बक्खी बी ओह् आखा दे कि ध्यान देओ ते जे कम्म टैंडर जेह्ड़ा होए दा अलाट, ठेकेदारी कोला कम्म शुरू कराओ कि बच्चे स्कूल दे अगर अंदर बैठदे न, जिस स्हाबा कन्नै लीकेज होआ दी ऐ जां परानी बिल्डिंग होई दी ऐ, ते कोई नुकसान ज़्यादा नेईं होई जा। एह् वीडियो आए दा सानूं उत्थूं दा, घार पंचायत, वार्ड नंबर 5 दा। ओह्दे बाद च इक वीडियो उधमपुर तों, एह् दीप सिंह होरें वीडियो भेजे दा कि 30 किलोमीटर रोड ऐ, 20 पंचायतां एह्दे कन्नै जुड़दियां न। ते जाहिर सी गल्ल ऐ कि अगर 20 पंचायतां न, ते 70.5 ग्रां बी होने न। एह् रोड जेह्ड़ा ऐ उधमपुर तू गंडाला, गंडाला तू फिर बाली लड्डा, बाली लड्डा दा पूरा जेह्ड़ा रस्ता जेह्ड़ा ऐ, एह् इस रोड दे उप्पर पूरे दा पूरा खराब होए दा ऐ। ते द'ऊं विधायकें दा एरिया पौंदा। स्टार्ट होंदा पवन गुप्ता, जेह्ड़े उधमपुर आह्ले न, उं'दे कोला, ओह् विधायक न उत्थूं दे, ते अग्गें आनियै होई जंदा बलवंत सिंह मनकोटिया, जेह्ड़े चनैनी घोरड़ी दे विधायक न। एह् सारा लड्डा गी रस्ता गेआ उत्थूं दा। इस केह्ड़े रस्ते दी हालत केह् ऐ, एह् तुस वीडियो दिक्खो ते पता तुसेंगी लग्गी जाग कि गड्डियां इस केह्ड़े तरीके कन्नै चलदियां होनगियां। पूरी तरीके कन्नै रोड जेह्ड़ा डैमेज होई गेदा ऐ। ते लोकें दी अपील ऐ कि दो विधायक न ते कम से कम एह् 30 किलोमीटर रोड बनाई ओड़न, ताकि इद्धरें आवाजाही दे बिच लोकें गी कोई दिक्कत निं होए। ते साथियो, एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो, वीडियो, मुद्दे जेह्ड़े तुसें भेजे दे हे। प्रोग्राम गी तुसें पूरा दिक्खेआ, लाइक करेओ, शेयर करेओ ते कमेंट बी करेओ। खबर दे कैप्शन दे उप्पर व्हाट्सएप नंबर दित्ते दा, ओह्दे च अपने वीडियो मुद्दे भेजदे रवो, ताकि अस अपने प्रोग्राम च शामिल करचै। कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। धन्नवाद।